खिला दूहूँ। अउ आज तोरे घर मस्त झोरबो बोकरा भात ला। काय भौजी, नया हाथ के महूँ खा लूँ दू पीस त का हो जाय भाई, हैं? बोकरा भात ला। ओ कका दाई, सुन तो। अरे, कइसन धूप में एकदम खड़े हस, एकदम अंगना में, घर कुरिया में आ सकस? नीचे खड़े हस जोड़ी नहीं तो कहाँ के हे? ए ले पानी पी, एकदम प्यास गे हवस तहूँ ह, अतना धूप में कोनो भी होय, प्यास नहीं लागी का? सुर, सुर, सुरु, सुरुक, सुरुक, सुरु, सुरुक, सुरुक, सुरु, सुर, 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 सुरुक, सुरुक, सुरु। जोरदार लागिस रे। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन। कइसे बे भोभला साले, नहीं तो तोला चल मार्केट जाबो रे, बोकरा लाए बर जाबो। अभी नए नए शादी होए त ओकर हाथ के खाबो, बहुत दिन हो गे भाई, बोकरा ओकरा खाए नइ हन कहिके, हाँ। त साले एती तेती किंजरत हस, वो सामने में आके वो देखत हवस, हैं? खाए के बेर लउहा लउहा आ गेस ते बोकरा भात ला। नहीं, नहीं डोडो भाई, ऐसे बात नो हे यार, तें ह गलत समझथस यार, माँ कसम। मैं ह ना तोल पूछे बर आ रहेंव, गे हे कि नहीं गे कहिके, काय घर के मोरो सामान तेल वेल कुल लाना रहिस ना यार। बाई ह मोरो अलकरहा कहिके चिल्लावत रहिस हे, फोकट में तोरे संग निपट जातेंव भाई, महूँ ह यार, काय करबे ना, पेट्रोल के पैसा बच जातिस भाई, गाड़ी भाड़ा के, मोटर किराया बच जातिस, तोरे संग निपट जातेंव। त बाई ह जंग चिल्लाइस भाई, काय करबे यार, कुला भागत आएंव तोरे जगह। ये डोडो भाई ह मार्केट गे हे कि नहीं गे, कि चल दे हे कि आ गे हे, उही पूछे बर आ रहेंव तोर घर में भाई। अउ डोकरी दाई ह दिखबे नहीं करत हे, अउ भौजी तको नहीं दिखत रहिस हे। कस कस के चिल्लावत रहेंव गला फाड़ फाड़ के भाई। देख ना भाई, मोर टेकली जंग एकदम यार, टेकली तीप गे हवय घाम के मारे, कइसे बतावंव तोला भाई। हाँ, हाँ बेटा भोभला, तेहा फोकट के सवारी करे बर तो एकदम चाहत रहिथस, हैं? छुछुआहा कुकुर बरोबर लगे रहिथस, एकदम निच्चट निपोर कहाँ के। साले रोगहा, पैसा खर्चा करबे तभे त एती तेती जाबे, पेट्रोल काय डलवाबे तभे त लेगहूँ तोला बे। अभी मैं ह जे तोल नहीं लेगंव भाई, मैं आ गे हंव बोकरा लेके, अभी जात हंव रंधवाहूँ, अउ एक पौवा दारू ले बर भुला गे रहेंव, ला देबे का भाई? उती ले एक पौवा यार, 120 रुपया लगाथे सोले के, सोले के ला लेबे भाई। ले ना, ले ना भाई डोडो, तहूँ ह निच्चट लगे रहिथस भाई, खेल फनी करबे अतना कन यार। अउ भौजी तको ह कहाँ हवय ते दिखत नहीं हे, नावर नेवर दिन बिचारी ल कहिके ते बोकरा भात रांधे बर कहि दे हवस, तहूँ निपोर अच्छा लगे हवस। चल ना भाई, दोती शादी वादी तको डीजे वीजे बाजत हवय जोरदार, उती डीजे वाला आय एकदम छक्का नाच तको आय, टूरी मन नाचत भाई डमचिक डमचिक, उती देख के आबो चल। अउ भाई सोले कहाथस तू ले लेबे भाई दारू एक पौवा यार। हाँ, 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 हाँ। तेहा तो काम रहिथे तभे बस जे जानथस रे साले भोभला आथस। अउ काम नहीं हे त देखत हस कइसे लुल्हाड़त मोला। चल ना दोती, डीजे बाजत हवय, शादी आवय, परघनिया हवय, छक्का नाचे आवत हे, वइसे ही कहाथे, टूरी मन नाचत हे कहाथस। नहीं जांव, नहीं जांव, जान रे तोर चाल ल रे भाई, अइसना नहीं, तेहा लुल्हाड़ के मोल लेगबे मार्केट, तोर काम बर, अब मैं कइसे करहूँ बे? मोला मोर बाई ह नवा नवा शादी होए त कहाँ हे कि नहीं खोजी बे, ले बता, साले नहीं तो बोकरा भात खाए बर आए हंव कि नहीं कहाथस, अपन बाई के जबरन नाम लेवत हस। ले ना भाई, गलती से my mistake हो गे भाई, मोर दोस्त यार मितवा, अतना काम नहीं करबे भाई। चल ना आधा पाव तहूँ पिया दूहूँ, अउ आज तोरे घर मस्त झोरबो बोकरा भात ला। काय भौजी, नया हाथ के महूँ खा लूँ दू पीस त का हो जाय भाई, हैं? बोकरा भात ला। ओ कका दाई सुन तो, ये दे देख तो डोडो ह काय कहात हवय, सोले मोले के कहात हवय, दारू वारू पीबो के कहात हवय। हाँ, अबे साले कका उका दाई मत बुलाबे, साले वो सुनही ना त जंग बखानही ते ना। एक तो ले दे करके अभी अभी आइस हवय कका दाई ह, गांव भीतर होइस हवय तेला साले जानही ना जंग बखानही। अब 1 कुंटल चावल ला इही जगह रहिस तेला बेच दे हंव साले, अउ खर्चा पानी बर नहीं रहिस एको पैसा त। अब सुनही त कहाँ हे चावल के कहिबे, वो जानत हे साले तोला अतना मार मारहूँ, इतना कहिबे त। हाँ, अब नहीं जाबे ना बेटा, तेहा मोर तेल फूल ले बर ना मार्केट नहीं जाबे ना, अभी डोकरी दाई बुलावत हवं। सुन तो ओ डोकरी दाई, सुन तो ओ कका दाई, ये दे धान ला बेचे कहाथे, वो एक बोरा चावल ला बेचे 1 कुंटल के कहात हवय, सुन तो, सुन तो ओ। ले भाई, चुप ना, चुप ना, अलकरहा करथस यार, माँ कसम भोभला भाई, मार्केट काय कहाँ जाबे, तिहाँ तोला आधा पाव सोले, अउ ते बोकरा भात खाहूँ कहाथस ना, तोर भौजी खात में बोकरा भात खवा दूँ ना भाई, ते अइसना मत कर भाई, झन चिल्ला भाई, माँ कसम यार, तोर पाँव हाथ जोड़त हँव भाई, भोभला मोर दोस्त। हैं? काय कहेस रे भोभला, काय कहेस? कोन चुरा के लेगे, काकर घर के ला रे? दाल चावल ला लेगे रे? कोन भिखमंगा घर कमी पड़ गे रिहिस हवय, तइसे बेचत भांजत हवय, खात पियत रे? देख तो रे भोभला बेटा, हैं? बने ही सवारी करके रहे कर रे। नहीं, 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 कका दाई, वइसना नहीं कहत रहेंव वो। ये डोडो भाई ना, चल ना, एक कनी चावल हे, तेल उहाँ उठा के लाते मार्केट ला, अउ ती तेल फूल ले दूहूँ, अब बोकरा महूँ ले लूहूँ, त उहरे घर रांध लेबो बोकरा भात नवा, भौजी आए तेकर हाथ के खा लेबो के कहत हँव कका दाई। त देख ने, मानबे नहीं करत डोडो ह। अब काय सोले मोले के ते तू समझ आबे नहीं करत हे। अब मोला चुप, चुप, चुप बे, अइसे कहिथे ले बता। नहीं, नहीं, नहीं रे, सोले मतलब दारू होथे उतरे, तेला कहत होही, उती मार लूहूँ। काबर डोडो ह ना, ये दे बहुत दिन हो गे नहीं पिए रे, एती तेती घुलन उलन के ना, यही हो जाथे, काय करबे? अब देख के जाहू बेटा हो, अभी का ना शाम के हवा गर्रे उर्रे आथे, पानी वानी गिरथे उरथे, ये देख ले, टिपिक टापक चालू, हवा गर्रा चालू हो जाथे, ये देख के बने रहू अउ जाहू आहू ना। हाँ, हाँ ना काका दाई, ए परमिशन देबे त हमन ह नइ जाबो वो, उही चाहत हन हमन ह। डोडो भाई ल कनिक समझा दे न उइती, बोकरा तक लेवत आ जाबो, ए रांधत तक हे कहत हवय, उइती ले एको पौवा धरत आ जाबो काका दाई। ले न बता ना, ए नइ जांव के कहत हवय, त कइसे ले बता, मी अकेला जांव, मोर जगह गाड़ी उड़ी तको नइ हे वो, एकरे साथ चल दूं, उही बने चलाथे के कहत हंव, त मानबे नइ करत डोडो भाई, तेला देख ले ना। अरे साले, नहीं तो निपोर गतर के कहाँ के कइसे कइसे गोठियाथस, तोला एको कनी समझ आबे नइ करे का रे? काका जी कइसे बात करना हे, कइसे नइ करना हे, मत मत कहत हवं, तभो ले काय के काका दाई जगह बोकरा, सोले, दारू पीबो कि करत हवय साले, नहीं तो कहाँ कुत्ता कमीना, तोला एको झापा ठकना का रे? ओ दे, ओ दे, देख ले काका दाई कइसे खिसियावत हे, एकदम माड़ी पोनी छोलावत ला देखत हस, हैं? नहीं देखा ते देख ना, वो चेता दे ना, नहीं तो रो दूं मैं, हाँ। अरे रे, अइसना नहीं हो रे, संगी मितवा में रे, जा डोडो बेटा, तें रे, एकर साथ में रे, हेल्प कर दे रे, हेल्प करे के एक धर्म होथे रे, जा गाड़ी मोटर नहीं बेचारा जेकर तेकर सेती ता, नान नान एकर कुकुर पिला कस लइका हवय रे, खाए पिए ल जोहत होही, देखत होही, अतेक गर्मी में लोटा कहाँ गे के, जा रे, ले दे बेटा, कुछ तेल फूल का हवय, गन्ना उन्ना जूस तोला पिया दे उठी, जा बेटा, जा रे, अइसना मत कर रे, डोडो। ले जावा बेटा, संस्करे जावा रे, आ जाओ, ले ठेकला बेटा, एक कह दिया। जा डोडो बेटा, एकर साथ जा रे, हेल्प कर दे रे। वाह रे, वाह रे, दिमाग वाले साले भोभला नहीं तो ठेकला साले कहाँ के। एक ठन काम बुता कौड़ी के दुश्मन अनाज के खाए पिए बर हरच रे साले कनवा नहीं तो। चल मोर बर साले गन्ना जूस लेबे अउ इति भजिया मिर्चा भजिया लेबे, तब फेर लेगहूँ साले। चलना, चलना भाई, शुभ काम में काय देरी यार। भजिया दुनों झन होटल में झड़कबो, गुपचुप, गुपचुप एकदम। कइसे संगवारी हो, हमन भजिया खाथन, मिर्चा भजिया, एमन खाता कि नहीं खाता, कमेंट करके बताए करा। ले चल, चल बे, जल्दी चलथन साले, नहीं तो तहूँ निच्चट लगे रहिथस। चल फटाफट चलथन रे भाई मार्केट। ले चल ठीक हे ना, मैं झोला उला धर के वो जगह ते हवा बस्ती में, हैं चौक में ते धर के आ भाई बाइक ला। अब भौजी जी पूछ ले का टिकली पुंदरी उंदरी थोड़े ला ले लगिया, बने पूछ लेबे लिपस्टिक उपिस्टिक लगी ना ते ला लेबे भाई। हाँ हो ना बे साले, तहूँ निच्चट लगेस कहाँ के। ले चल जा भाई, झोला उला धर लेबे बने, अउ ना पैसा उसा धर लेबे, तोला बहिली ल बता दे, नहीं ते एको चुंगी धान ला धर लेबे, अउ उती बेचबे, बेच लेबो। चल ठीक हे डोडो भाई, जल्दी आबे ते हैं, लेट मत करबे। रे गुलाबो, कहाँ रे? सुन तो एक कनी, काय काम आंधी तूफान तको आवत हे, कोने सुनस नहीं, एक गिलास पानी ला तो। हाँ, हाँ ना जी, आवत हूँ, तहूँ निच्चट लगे रहिथस। ये दे कूलर में पानी डारत रहे, बना रहे त बने जोरदार, बने मस्त फुरू फुरू हवा आवत हवा। जोरदार, ये रात के समय बस एक गिलास लेके जोड़ी। अरे दादा रे, कैसन धूप में एकदम खड़े हस, एकदम अंगना में, घर कुरिया में नहीं आ सकस। निच्चट खड़े हस जोड़ी, नहीं तो कहाँ के, ये ले पानी पी, एकदम प्यास गे हवस तहूँ, अतना धूप में कोनो भी होय, प्यास नहीं लागी का? भाषण वाषण मत दे, तहूँ हो एकदम भूख प्यास के बेरा। पानी दे, मैं आज मार्केट फेर जाए लगी, वो साले ठेकला आरिस भोभला हे, ओकरे साथ जाहूँ मार्केट एक बार फिर। बोकरा चुरे कि नहीं चुरे वो, एक पौवा दारू लाहूँ कि कहत रहेंव काका दई हे, डोकरी दई हे, सुन थोड़े डरिस हवय, वो साले भोभला बताहूँ कि करत रहिस हवय, हैं, बता तो बोकरा चुरे कि नहीं चुरे ये। अब पानी दे भाई, प्यास लागत हे। अब कैसे आधा गिलास पानी लाए छो, अभी तक घर में पानी नहीं है का? नहीं, नहीं, जोड़ी, काय कूलर में डालत रहे पानी ना, ठंडा ठंडा रहिस हवय। तुम बोतल ना नहीं खोले आओ, जल्दी जल्दी काट के निकाले आओ। प्यास में मरत होही मोर जोड़ी हे कहिके। तहूँ जोड़ी कैसे देखत रे, जतने आए ततने पी लेना। ओकर बाद फेर ला देथन दादा एक गिलास। ले पी, ये ले। सही में बहुत एकदम फ्रिज जैसे एकदम कूल चिल्ड मार के हवय, एकदम ठंडा ठंडा। हैं? अब बता काका दई कहाँ गे हवय? अब बोकरा चुरे कि नहीं चुरे तेला के पूछत हवं, त तहूँ निपोर बताबे नहीं करत हस। हाँ, वो जो तो बाचे हवय अभी ना, ओला ना काटे भूंजे नहीं हे, ओइसने के ओइसने हवय। थोड़ा पानी में डबकावा कि ओला आगी में डबकावा, ओला भूंजा, कैसे करा? अब ओला सोचत हवं, थोड़ा से वो काका दई उती गे हवय, पूछूं कात रे हवं। त मतलब तोला का कहिथे बोकरा मांस मछली रांधे नहीं आवे? ते हा पानी पीना जोड़ी, ते हा एती तेती बात लगा इसे करथस, मोला सब आथे, ते चिंता मत करना। सुर सुर सुरु, सुरुक सुरुक सुरु, सुरुक सुरुक सुरु, सुर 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 सुर, सुरुक सुरुक सुरु। आज जोरदार लगिस रे। त संगवारी हो, हमर नया बाई ह बोकरा साग रांधत हवय, एला बनायल आथे कि नहीं आवय, त नेक्स्ट पार्ट में जरूर देखाय जाही कि एला बोकरा साग बनायल आथे कि नहीं आवय। त संगवारी हो, वीडियो ह कैसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू। नए नए संगवारी मन देखत हो ना, त चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।